जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गे स्वागत रई। तो नाम एन्दरा एरा लक्कत, नाम उइजी पिंजका एरा लक्कत। उइजी पिंजका मने स्वरनाम, और स्वरनाम गही एवंदा डाँड़ा मनी, हन्नी कुँड़ुख़ नू नम्है एवंदा डाँड़ा मनी, तो उइजी पिंजका गही कुँड़ुख़ नू डाँड़ा मनी आठ गो, यानी आठ गो। तो आठो डाँड़ा नाम बचकत ले होचकत भाग 1 नू, नेकी मल ईरकर दर वीडियो होले भाग 1 नू काला के एरके ले होके, तो नाम इन्ना भाग 2 बचोत। तो इया नाम स्वरनाम एरोत, स्वरनाम गही एवंदा डाँड़ा मनी, तो यानी उइजी पिंजका गही आठ गोटंग डाँड़ा मनी, यानी यदि उइजी पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी, तो इद आठ गो डाँड़ा मनी, तो आठो डाँड़न नाम ईरकर रहचकत, हन्नी बचचकर रहचकत, लेकिन आठो डाँड़न तिखड़आ की नाम मल ईरकर रहचकत। तो नाम इन्ना आठो डाँड़न तिखड़आर की अख़ना गही चिहुट ननोत। तो अदित पहले एक बार नाम फिर ई उइजी पिंजका गही आठो डाँड़न एक बार बचदत ले होदत, ताकि नमा गे इदिन मेद्दोन ओक्ता गे हन्नी सेब्बा मनो। तो एक बार बचआ की नाम एरदत ले होदत, इदिन नमा अख़ना अक्का चाड़ रई कि उइजी पिंजका गही आठ गोटंग डाँड़ा मनी। नम्है बिड़ना नू मेनी चिई का उइजी पिंजका गही एवंदा हन्नी डाँड़ा मनी। कंपटीशन नू भी मेनी चिई कि उइजी पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी। तब अक्की नमा गे अख़ना रई का उइजी पिंजका मने एन्दरा मनी स्वरनाम और उइजी पिंजका गही आठ गोटंग डाँड़ा मनी। तो अक्कुन नाम एन्नेम एरोत उइजी पिंजका गही आठ गोटंग डाँड़ा मनी और आठो डाँड़न नाम अक्कुन तिखड़आ की भी अख़ना गही चिहुट ननोत। तो एन आठो डाँड़न नाम मेद्दोन ओक्ताना गही चिहुट नन्दत, एंग्है गने गने नीम भी होरमर बाके। तो इसन एन्दरा रई बऊ उइजी पिंजका, पहला नंबर एन्दरा रई बऊ उइजी पिंजका, बऊ उइजी पिंजका मने प्रथम पुरुष। ओन्तरा हिंदी भी लिखचकन टूड़चकन चिचका रअदन, ताकि नमा गे हन्नी मेद्दोन ओक्ता गे चाड़े चाड़े दव मनो। तो एंग्है गने गने नीम भी होरमर बाके, बऊ उइजी पिंजका यानी प्रथम पुरुष, बऊ उइजी पिंजका माने प्रथम पुरुष। दूसरा नंबर मेनू उइजी पिंजका मध्यम पुरुष, दूसरा नंबर मेनू उइजी पिंजका मध्यम पुरुष, तीसरा नंबर बरऊ उइजी पिंजका अन्य पुरुष। एंग्है गने गने नीम भी बाके हन्नी चिहुट ननके ताकि ईद याद मनो कालो। नमा गे वीडियो एरना गे अइय्यम संगे संगेम याद नन्ना ले होना रई, मेद्दोन ओक्ताना ले होना रई। बरऊ उइजी पिंजका यानी अन्य पुरुष। चौथा नंबर एरदत टिपल उइजी पिंजका यानी निश्चयवाचक सर्वनाम। चौथा नंबर नू एन्दरा रई टिपल उइजी पिंजका यानी निश्चयवाचक सर्वनाम। पाँचवा नंबर जेताम उइजी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम। पाँचवा नंबर नू एन्दरा रई जेताम उइजी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम। छठा नंबर नू तंगआ उइजी पिंजका यानी निजवाचक सर्वनाम। छठा नंबर नू एन्दरा रई तंगआ उइजी पिंजका यानी निजवाचक सर्वनाम। और सतवा नंबर नू नता उइजी पिंजका यानी संबंधवाचक सर्वनाम। सतवा नंबर नू एन्दरा रई नता उइजी पिंजका यानी संबंधवाचक सर्वनाम। और आठवाँ नंबर नू मेन्ता उइजी पिंजका यानी प्रश्नवाचक सर्वनाम। आठवाँ नंबर नू एन्दरा रई मेन्ता उइजी पिंजका यानी प्रश्नवाचक सर्वनाम। तो निमा गे मन मन नू घोखनर की बाना रई एंग्है गने गने कि एदा मने एन्दरा मनी। जैसे अक्कुन नाम ईरकत उइजी पिंजका ईरकत, तो अक्कुन एन बआ हेलरकदन, जैसे कि बरऊ उइजी पिंजका, तो इदिन हिंदी नू एन्दर बअनर, बरऊ उइजी पिंजकन हिंदी नू एन्दर बअनर, तो बरऊ उइजी पिंजकन हिंदी नू बअनर अन्य पुरुष। तो इदिन नमा गे अख़ना चाड़ रई। एन्ने एन जहाँ तहाँ बओन अदिन नीम मन नू बअना की घोख ननके का इदिन मने ईद मनी। जैसे मेन्ता उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका मने इदिन हिंदी नू एन्दर बअनर, मेन्ता उइजी पिंजका मने ईद प्रश्नवाचक सर्वनाम। तो मन नू बअना की घोख नन्ना रई, मेद्दोन ओक्ताना की एकदम पूरा चिहुट नन्ना रई, हैं? अन्नेम एन्दरा मनो कालो, नता उइजी पिंजका मने एन्दरा मनो कालो, नता उइजी पिंजका मने एन्दरा मनो कालो, तो संबंधवाचक सर्वनाम। अन्नेम बऊ उइजी पिंजका यानी प्रथम पुरुष, बरऊ उइजी पिंजका मध्यम पुरुष, नीम भी बअना की हन्नी चिहुट नना, मेनू उइजी पिंजका यानी मध्यम पुरुष। फिर उसके बाद बरऊ उइजी पिंजका, इदिन एन्दरा मनो कालो अन्य पुरुष। टिपिल उइजी पिंजका, इदिन एन्दरा मनो कालो निश्चयवाचक। एन्ने होरमर गे एकदम हन्नी मेद्दोन ओक्ताना ले होना रई, ताकि इसका नू भी एन्दरा बओय आद समझ नू चिल बरो। फिर जेताम उइजी पिंजका अनिश्चयवाचक सर्वनाम, तंगआ उइजी पिंजका निजवाचक सर्वनाम और नता उइजी पिंजका संबंधवाचक सर्वनाम। नम्है मेन्ता नू यानी परीक्षा नू बिड़ना नू जब भी बरई तो एन्ने मा बई कि जेताम उइजी पिंजकन तिखड़ार की तेंगा, एन्ने मल मेनी। बस अइय्या मेनो कि जेताम उइजी पिंजका, जेताम उइजी पिंजकन ओन्टा हन्नी बक चिचो, सब चिचो, अदिन बओ कि एका उइजी पिंजका की अत्ते कुना छटार की लिखा, एन्ने बई ची, टूड़ा एन्ने बई ची। तो इदिन नमा गे एकदम अख़ना अक्का चाड़ रई। इदिन और एक बार बचदत चिदत, उसके बाद इदिन एन मेटओन चिओन और इदिन तिखड़ार की अख़ना गही नाम चिहुट ननोन। तो एक बार इदिन फिर एक बार बचा, बऊ उइजी पिंजका यानी प्रथम पुरुष, दूसरा नंबर नू मेनू उइजी पिंजका मध्यम पुरुष, तीसरा नंबर नू बरऊ उइजी पिंजका अन्य पुरुष, चौथा नंबर नू तिपल उइजी पिंजका निश्चयवाचक सर्वनाम, पाँचवा नंबर नू जेताम उइजी पिंजका अनिश्चयवाचक सर्वनाम, छठा नंबर नू तंगआ उइजी पिंजका निजवाचक सर्वनाम, अरा सातवाँ नंबर नू तंगआ उइजी पिंजका संबंधवाचक सर्वनाम, अरा आठवाँ नंबर नू मेन्ता उइजी पिंजका यानी प्रश्नवाचक सर्वनाम। तो इबड़न नमा गे अख़ना अक्का चाड़ रई और एन बअदन कि निमा गे भी हुरमिन मेद्दो नू उक्किया केरा होते, या तो तनी मनी उक्किया होते, तो नाम अदिन अगला वीडियो नू अक्कुन बचते बचते पूरा अख़ना गही चिहुट ननोन। तो इदिन एन अक्कुन मेटवादन दरा इदिन नाम, इदिन तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोन। तो अक्कुन नाम एन्दरा हनी अख़ना गही चिहुट ननोत, एन्दरा अख़ना गही चिहुट ननोत। तो नाम अक्कुन अख़ना गही चिहुट ननोत बअऊ उइजी पिंजका। इदिन एन्दरा ननोत नाम तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोत। तो इदिन नाम हनी एरदत बअऊ उइजी पिंजका एन्दरन बअनर। तो बअऊ आलर, बअऊ आलर गे बरई आ बक्कन बअऊ उइजी पिंजका बअनर। पिंजका बअनर। तो एन्दरा मंजा इसन बअऊ आलर गे बरई आ बक्कन बअऊ उइजी पिंजका बअनर। जैसे बोलने वाला आदमी, हिंदी नू इदिन एकासे बओत, बोलने वाला आदमी प्रथम पुरुष कहलाता है। एन्ने तो बअऊ आलर गे बरई आ बक्कन बअऊ उइजी पिंजका बअनर। इदिन बअदे एकासे एका, एरा अक्कुन इदिन एकासे एका उदाहरण, एन, एन, और एन्दरा मना सकी इया, और एन्दरा मना सकी, नीम भी मन्न बअना घोख नना। एम, और एन्दरा मनो, नाम गुट्ठी। तो ईद एन्दरा मंजा केरा इसन, ईद मंजा केरा बअऊ उइजी पिंजका। नमा गे इया अख़ना चाड़ रई, इदिन नमा गे उदाहरण रई, मैं इदिन एकदम पूरा मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। बअऊ उइजी पिंजका एन्ने गा मल मेनी का बअऊ उइजी पिंजका एन्दरन बअनर तिखड़ार की तेंगा, एन्ने मल मेनो। आद मेनो कि एन, एन इसन एन टूड़ो चो, एन टूड़का रओ मेन्ता नू परीक्षा नू, अरा बओ कि एका उइजी पिंजका की तेंगा। तो इदिन नमा गे अख़ना रई कि एन, एम, नाम। ईद नम्है हनी जे उदाहरण रई, एग्जाम्पल रई एकासे, अदिन पूरा मेद्दो नू ओक्ताना ले होना रई कि बअऊ उइजी पिंजका प्रथम पुरुष, बअऊ आलर गे बरई आ बक्कन बअऊ उइजी पिंजका बअनर। इदिन हिंदी नू बओत होले बोलने वाला आदमी प्रथम पुरुष कहलाता है, एन्ने। तो जैसे कि एन, एम, नाम, एन्ने मंजा केरा। तो इदिन एन पहला वीडियो नू रहचा से एन मने एन्दरा मनी, मैं, एम मने हम, नाम मने हम लोग। तो एन एन्ने बअर की इदिन एन हिंदी नू भी तिंगकदन पहला वीडियो नू, अइय्या काला केरके होले नीकिम पुना रअदर होले। अब नाम एन्दरा एरोत दूसरा नंबर। दूसरा नंबर नू एन्दरा रई, दूसरा नंबर नू एन्दरा रहचा, नीम भी मन्न बअना की घोख नना। नम्है उइजी पिंजका दूसरा नंबर नू एन्दरा रहचा, तो दूसरा नंबर नू नम्है रहचा मीनू उइजी पिंजका। मीनू उइजी पिंजका। मीनू उइजी पिंजका मने एन्दरा मनी? एकदम निमा गे लग्गो कि नाम लाइव बचआ हेलरकदत, अन्ने बचआ। एकदम लगना चाहिए कि नाम इसन लाइव एरा हेलरकदत। मीनू उइजी पिंजका मने एन्दरा मनी? इदिक हिंदी। तो मीनू उइजी पिंजका मने मनी मध्यम पुरुष। मध्यम पुरुष। तो मीनू उइजी पिंजका मने एन्दरा मनी? मध्यम पुरुष। इदिन हिंदी नू बओत होले एन्दरा, जिसके बारे में बात की जाती है उसे मध्यम पुरुष कहते हैं। हिंदी नू बओत तो एन्ने मनो। और नम्है कुँड़ुख़ नू बओत होले, हैं? नम्है कुँड़ुख़ नू बओत होले एकासे मनो ईद? हिंदी नू बओत होले का बओत, जिसके बारे में बात की जाती है उसको क्या बोलते हैं? उसको बोलते हैं मध्यम पुरुष। और नम्है कुँड़ुख़ नू एकासे बओत, नम्है कुँड़ुख़ नू बओत कि नम्है कुँड़ुख़ नू एकासे बओत? तो नम्है कुँड़ुख़ नू बआ गे अख़ना रई, नमगे हिन्दी नू एक बार बचचकत ले होचकत, हाँ? तो मध्यम पुरुष, तो मिनु, मिनुर गे, मिनुर गे पत। इदिन हिन्दी नू एकासे टूड़, यानी कुँड़ुख़ नू एकासे टूड़तार एंगा। तनी और तो एन्दरा इसन एरा लगदत मिनु जी पिंजका, एंग्है मोबाइल करे वीडियो कमदन, तो एरते रआ लगी, काहे कि कभी जभी ब्राइटनेस मनी काली और दव लेखा वीडियो मल एथरआ हेली। तो मिनु जी पिंजका, मिनुर गे बरई आ बक्कन, बक्कन या आ मिनुर गे बरई अदिन मिनु उइजी पिंजका बअनर, मिनु उइजी पिंजका बअनर। बअनर। मिनुर गे बरई अदिन मिनु उइजी पिंजका बअनर। तो इय्या एकासे मनो कालो, एकासे कानो, नीम, नीम गुट्ठी। तो मिनुर गे बरई अदिन मिनु उइजी पिंजका बअनर। ने नेखा करे कत्था मनी, नेखा करे बा हनी मिनुर गे बरई, ने हनी नेखा करे नाम कछनखरदत, अरिन एन्देर बअनर, मिनु उइजी पिंजका बअनर। एकासे कानो नीम, नीम गुट्ठी। तो इय्या नम्है ईद जे एग्जांपल रई, उदाहरण रई, इदिन अख़ना नमा गे चाड़ रई। जैसे अक्कुन फिर बचचकन नीन या नीम, ई दुयो में से एकदा नाम टूड़ो चो और फिर बओ कि ईद एकदा उइजी पिंजका की तेंगा, तो अबकी नमा गे अख़ना चाड़ रई, अबकी मेद्दो नाम ओक्तचका रओ, तो नाम अख़ोत कि ईद एन्दरा हकी, मिनु उइजी पिंजका गही हकी। एन्ने ननर की नमा गे अख़ना चाड़ रई। और नाम दूसरा, तीसरा नंबर एरदत, तीसरा नंबर नू एन्दरा रहचा, मन नू नीम भी बा, हनी बा घोखना, तीसरा नंबर नू एन्दरा रहचा, तो तीसरा नंबर रहचा, बरऊ उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका। तो बरऊ उइजी पिंजका मने एन्दरा मनी, इदी हिन्दी एन्दरा मनी, बरऊ उइजी पिंजका मने, तो इदी हिन्दी मनी अन्य पुरुष, अन्य पुरुष। तो अन्य पुरुष, इदिन तिकड़ा का को तो अन्य पुरुष एकासे नेखय पत्त नू कत्था मनी अदिन एन्देर बअनर, अन्य पुरुष बअनर। और जिसके बारे में बात की जाती है, हिंदी में तो जिसके बारे में बात की जाती है उसको अन्य पुरुष कहते हैं। तो इसन और कुँड़ुख़ नू नेखय पत्त नू कत्था मनी आरिन एन्देर बअनर, बरऊ उइजी पिंजका, उइजी पिंजका, पिंजका बअनर। तो इदिन एकदम मेद्दो नू ओक्ताना चिना रई का बरऊ उइजी पिंजका एन्देर बअनर, और हनी इबड़ा गही एवंदा डाड़ा मनी, इबड़ा एकदम होरमिन मेद्दो नू ओक्ताना चिना रई। तो इदिन पूरा नीम एकदम ध्यान से मेन्ना गही चिहुट नना। तो बरऊ उइजी पिंजका नेखय पत्त नू कत्था मनी, आरिन एन्देर बअनर, बरऊ उइजी पिंजका बअनर। एकासे का का अबड़ा इबड़ा ईस ईसिम ईसिम होसिम, होदिम गुट्ठी। है मला? तो बरउजी पिंजका अन्य पुरुष, नेखय पत्त नू कत्था मनी आरिन बरउजी पिंजका बअनर। एकासे का अबड़ा, इबड़ा, ईसिम, होसिम, होदिम, ईद आस, आद, ईद भी मना सकिया। आस, आद दूसरा के बारे नू, एन्ने मना सकी, आस, आद गुट्ठी। तो एन्देर मंजा केरा बरउजी पिंजका, अन्य पुरुष, नेखय पत्त नू कत्था मनी आरिन बरउजी पिंजका बअनर। एकासे का अबड़ा, इबड़ा, ईसिम, होसिम, होदिम, आस, आद गुट्ठी। तो ई गेच्छा मंजा केरा, तीसरा नंबर तक मंजा केरा। और वीडियो भी लंबा मना लगी, नमा गे थोड़ा चाँड़े चाँड़े एरना मनो। इबड़ा नू एकसन डाउट लग्गो होले कमेंट नना की मेनके। इदिन मेटकार की नाम चौथा नंबर एरदत। चौथा नंबर नू एन्देर रहचा नम्है? तो चौथा नंबर नू रहचा टिपल उजी पिंजका। पिंजका। टिपल उजी पिंजका मने एन्दरा मनी, नीम भी मन्न बअना घोख नना। टिपल उजी पिंजका मने एन्दरा मनी? तो ई निश्चयवाचक सर्वनाम। निश्चयवाचक सर्वनाम। तो इदिन गे नाम एन्ने नाम अख़ा सकदत कि एकासे नम्है निश्चय एकदम कंफर्म चीज गे एन्दरा भी पता चलने अदिन एन्देर बअदत निश्चयवाचक सर्वनाम। हैं? टिपल उजी पिंजका यानी निश्चयवाचक सर्वनाम। एकदा गे दिम निश्चय मतलब कंफर्म पता चलरआ लगी कि हाँ, ईसिम असन केरका रहचस, इन्दम इसन कुर्सी रहचा, एन्ने गुट्ठी एन्दरा भी बआ सकदत। तो टिपल उजी पिंजका इदिन तिकड़ार की एकासे अख़ोत, तो एका बक ती टिपल अख़तारई अदिन टिपल उजी पिंजका बअनर, बअनर। तो एका बक ती एन्देर मनी, एका बक ती टिपल अख़तारई अदिन एन्देर बअनर, टिपल उजी पिंजका बअनर। एकासे का का होदिम, होसिम, आदिम गुट्ठी। या तो ईदिम, ईदिम एन्ने हूँ बआ सकदत नाम इया। तो एका बक ती टिपिल अख़तारई अदिन एन्देर बअनर, टिपिल उजी पिंजका बअनर। तो टिपिल यानी निश्चयवाचक सर्वनाम। तो एका ती निश्चय यानी कंफर्म पता चलरआ लगी कि हाँ इसन चार गो एन्दराम रई, तो चार गो दिम अख़तारआ लगी, अदिन एन्देर बअनर, टिपल उजी पिंजका बअनर। अब नाम पाँचवा नंबर एरदत। पाँचवा नंबर एन्देर रहचा, तो पाँचवा नंबर रहचा जेताम उजी पिंजका। जेताम उजी पिंजका, जेताम उजी पिंजका मने, एन्देर मनी, तो जेताम उजी पिंजका मने अनिश्चयवाचक। सर्वनाम। जेताम उजी पिंजका मने अनिश्चयवाचक सर्वनाम। तो इसन भी एन्नेम बाचा, एका बक ती जेतअम कत्था रई। अख़तारई अदिन जेतअम उइजी पिंजका बअनर। पिंजका बअनर। जेतअम उइजी पिंजका बअनर। एकासे का जेतअम यानी अनिश्चय, एके ती नमा गे एन्देर मनी अनिश्चय, यानी निश्चित पता मल अख़तारआ लगी, हैं? निश्चित पता नमा गे मल अख़तारआ लगी, अदिन एन्देर बअनर, जेतअम उइजी पिंजका बअनर। तो जेतअम उइजी पिंजका नम्है एकासे का एग्जांपल एन्देर मनो कालो, नम्है एग्जांपल मनो कालो, एन्देर मनो कालो, एका, यानी एका बग्गे आलर रअनर इसन, या तो एका बारी बरचस, या एवंदा बजआ लगी, तो इया नम्है एन्देर मना लगी, इया नम्है एन्देर मना लगी, जेतअम, यानी निश्चय मल अख़तारआ लगी, अनिश्चय अख़तारआ लगी। या तो फिर देखिए एग्जांपल एन्देर मनो कालो, एकासे का, एकासे मा, एकअम, एन्देर मनो कालो, एकअम गुट्ठी। तो इया नम्है एन्देर मनी काली एकदम कंफर्म मल अख़तारई, या निश्चित मल अख़तारई, या निश्चित, अनिश्चित, एका बारी बरचस, एवंदा बजे बरओर, कै बग्गे आलर बरओर, एन्ने नम्है इया अनिश्चय अख़तारई। तो इदिन एन्देर नन्ना रई, बढ़िया से इदिन, ईद रई मझ एग्जांपल इदिन बढ़िया से मेद्दोन ओक्ताना ले होना रई, ताकि नमा गे थोड़ा सा यानी मेन्ता हनी बिड़नन बरओ, और नाम आसान तरीका से एकदम अइय्या टूड़ा बचआ ओंगोत। अब नाम पाँचवा नंबर एरदत, और पाँचवा नंबर एरकत, छठा नंबर एरदत। छठा नंबर नू एन्देर रहचा, छठा नंबर नू, तो छठा नंबर नू रहचा तंगआ उइजी पिंजका। तंगआ उइजी पिंजका। तंगआ उइजी पिंजका मने एन्देर मनी काली, मन्न घोख नना नीम भी, तंगआ उइजी पिंजका मने एन्देर मनी काली, तो तंगआ उइजी पिंजका मने मनी काली एन्देरा, निजवाचक सर्वनाम। निजवाचक सर्वनाम। इदिन एकासे तिकरार क्या होत? जिस सर्वनाम से अपने आप की पहचान होती है उसे एन्देर बअनर, या मतलब तंगआन अख़तारई, अपने आपन अख़तारई, निजवाचक सर्वनाम। तो तंगआ उइजी पिंजका नू तंगन अख़तारई, अख़तारई अदिन तंगआ उइजी पिंजका बअनर। उइजी पिंजका बअनर। तंगन अख़तारई अदिन तंगआ उइजी पिंजका बअनर। एकासे का का, एकासे का तंगन अख़तारई अदिन तंगआ उइजी पिंजका बअनर, निजवाचक सर्वनाम बअनर। तंगन अख़तारई, एकासे का नू इया नाम एन्देरा एग्जांपल एन्देरा रहचो, नीनिम। नीनिम, एन्देरा अपने आपन अख़तारआ लगी, तंगन अख़तारआ लगी, ना? इदिन नाम और ओन्टा वाक्य नू एरदत, एकासे नीन बढ़िया तो हुरमी बढ़िया, एन्ने गुट्ठी। तो तंगन अख़तारई यानी अपने आपन अख़तारई अदिन एन्देर बअनर, तंगआ उइजी पिंजका बअनर। इया याद हुई कि नीनिम इदे ई नीनिम एका उइजी पिंजका हकी, तो ईद एन्देर मंजा केरा, नीनिम तंगआ उइजी पिंजका हकी। तंगन अख़तारई, अपने आपन अख़तारई, अपने बारे नू एन्देरम बातारई, अदिन एन्देर बअनर, तंगआ उइजी पिंजका बअनर, निजवाचक सर्वनाम बअनर हिन्दी नू। अब नाम आगे एरदत, सतवाँ नंबर। सतवाँ नंबर नू नाम एन्देर रहचा, मन्न घोख नना, अरा बआ तेंगा। सतवाँ नंबर नम्है एन्दरा रहचा? तो सतवाँ नंबर नू नम्है रहचा एन्दरा? तो नम्है सतवाँ नंबर रहचा नत्ता उइजी पिंजका। एन्दरा रहचा? नत्ता उइजी पिंजका। नत्ता उइजी पिंजका इदी हिन्दी एन्दरा मनी? तो नत्ता उइजी पिंजका हिन्दी एन्दरा मनी? संबंध वाचक सर्वनाम। संबंधवाचक सर्वनाम। तो इदिन एकासे इदी हनी तिखड़ार के अख़ोत, तो इदिन अख़ोत नत्ता तिंगु, नत्ता तिंगु बक्कन, नत्ता तिंगु बक्कन, नत्ता उइजी पिंजका बानर। नत्ता तिंगु बक्कन, नत्ता उइजी पिंजका बानर। एकासे का नत्ता तिंगु यानी संबंध तिंगु, संबंध तिंगु सर्वनामन एन्दरा उइजी पिंजकन एन्दरा बओत? संबंधवाचक सर्वनाम, यानी और इदिन नाम हिन्दी नू, कुँड़ुख़ नू एन्दरा बओत? नत्ता उइजी पिंजका। नत्ता तिंगु बक्कन, नत्ता उइजी पिंजका बानर। जैसे नू, एकासे का एरोत नाम एग्जांपल, एकासे का इय्या एन्दरा मनो कालो। तो इय्या नाम एन्ने एरदत चिदत। ने एन्दरा कुन्दरओर, ने कुन्दरओर, ने कुन्दरओर आर खेओर, ने कुन्दरओर आर खेओर। तो इय्या नत्ता एन्दरा तेंगा लगी? Are. Are एन्दरा नना लगी? नत्ता तेंगा लगी। ने कुन्दरओर आर खेओर, एन्ने बअर की। मुन्द एरदत, और इसन इदी और एन्दरा मनो कालो? ने कुद्दोर आर बेद्दोर। ने कुद्दोर आर बेद्दोर। तो इसन भी आर एन्दरा लगी? नत्ता तेंगा लगी। तो एन्ने लेखा मनी नत्ता उइजी पिंजका, यानी ईद संबंध तिंगी, एक दूसरा नू संबंध तिंगी। तो इदिन अक्कर के करते नत्ता उइजी पिंजका, तो नत्ता तिंगु बक्कन नत्ता उइजी पिंजका बानर। मुन्द एरदत आठवाँ नंबर और लास्ट। तो आठवाँ नंबर नू एन्दरा रहचा नम्है? तो आठवाँ नंबर नू रहचा, एन्दरा रहचा, नीम भी मन नू घोख नना, बाकी पूरा हुरमी नम्है उइजी पिंजका याद मन्ना एकना चाहिए ई वीडियो नू। तो नत्ता उइजी पिंजका मने एन्दरा रहचा नम्है? तो नत्ता उइजी पिंजका, मतलब, अन्ने आठवाँ नंबर नू एन्दरा रहचा नम्है? तो आठवाँ नंबर नू एका उइजी पिंजका रहचा? तो मेन्ता उइजी पिंजका रहचा। उइजी पिंजका। मेन्ता उइजी पिंजका, इदिन एन्दरा बअनर हिन्दी नू? तो इदिन हिन्दी नू बअनर प्रश्नवाचक सर्वनाम। हिन्दी नू बअनर प्रश्नवाचक सर्वनाम। अब इय्या गे एन्नेम नम्है समझ नू बरआ लगी कि एकदत हनी मेन्ता मेनो, यानी एकदत सवाल मेनो, अदिन एन्दरा बओत? प्रश्नवाचक सर्वनाम। तो इदिन भी एन्दरा बअनर चिना? इदी गही एकासे तिखड़ार बनो, मेन्ता तिंगु, मेन्ता तिंगु बक्कन, बक्कन मेन्ता उइजी पिंजका बानर। है मला? मेन्ता तिंगु बक्कन एन्दरा बअनर? मेन्ता उइजी पिंजका बानर। मेन्ता यानी सवाल मेनो हनी शब्द एन्दरा बओत, तो मेन्ता उइजी पिंजका बओत। तो इय्या एकासे नम्है एग्जांपल मनो कालो, हैं? इय्या नाम एग्जांपल एरदत, एकासे का, एकासे का, तो इय्या एन्दरा मनो कालो, नेकन मेखदी, मेखदी, इय्या लग्गा लगी मा कि नाम एन्दरा मेना हेलरका रअदत से, हैं, एन्दरा मेन्ता मेना हेलरका रअदत से, नेकन मेखदी, एन्ने मंजा केरा। ने बरआ लगी, ने बरआ लगी। तो इया भी लग्गा लगी मा एन्दरा नाम मेना लगदत से, हैं? इया भी लग्गा लगी नाम एन्दरा मेना लगदत से, तो इदिन एन्दरा बअनर, मेन्ता उइजी पिंजका बअनर। ये तो फिर इसन एन्दरा बओत की, एन्दरा बआ सकदत नाम और इदिन और एरदत नेखय किस, नेखय किस। अब इसन एन्दरा बआ सकदत कने, नेखय किस। तो इसन बरआ लगी समझ नू नेखय किस मने, किस मने बांडा, नम्है कुँड़ुख़र गही बांडा मनी मला, बांडा मने होरमा कुँड़ुख़र अख़ोर, किस मने होरमर गे कंफ्यूज रहचा कि एन्दरा मनी से, लेकिन बांडा बाचका के बाद होरमर समझ नू चिल बरचा। तो नेखय किस, तो इसन एन्दरा मना लगी, एन्दरा मेना लगी, अन्ने अख़तारआ लगी गुट्ठी। तो इदिन एन्ने अख़ना चाड़ रई, मतलब इदिन एन्दरा मेन्ता मेनो, अदिन एन्दरा बअनर, मेन्ता उइजी पिंजका बअनर। तो नेकन मेख़दी, ने बरआ लगी, नेखय किस, नाम एन्दरा मेना हेलरकत रअदत, मेन्ता, तो इदिन एन्ने बअनर मेन्ता उइजी पिंजका। तो नम्है इसन मुंजरा केरा, तो वीडियो एकासे लग्गिया तेंगके, और लास्ट नू लाइक ननके चिके और संगी बगर सन भी शेयर ननके, ताकि अबड़र भी बचओर। लेकिन नाम वीडियो बंद नना पहले ओन्टा दुगो मेन्ता एरोत लेओत, यानी क्वेश्चन एरोत लेओत, सवाल उतारा ननर की एरोत लेओत। अरा वीडियो एकासे लग्गिया होले लास्ट नू कमेंट ननके जरूर तेंगके, निम्है कमेंट एरा की एन खुसमारदन, एंगा बढ़िया लग्गी। और ओन्टे इम्पोर्टेंट ईद भी रई, नम्है बिड़ना नू आजकल जेएसएससी, जेपीएससी गुट्ठी एग्जाम मनी अबड़ा नू ईद मेनी कि उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, तो उइजी पिंजका गही आठ गोटंग डाड़ा मनी, यानी आठ गो मनी। हैं? अब नाम एरा लगदत एकासे नम्है हनी मेन्ता बरई से, एकासे नम्है सवाल बरई से, है मा? तो एन अक्कुन एन्दरा बाचकन, अइतु कुनुम कुछ सवाल नना का अक्कुन एन एरदन, नीम तेंगा उगदर की पोलदर। नीन एका उइजी पिंजका हिके तेंगा। तो नीन एका उइजी पिंजका हिके तेंगा। एन इसन हुरमिन लिखा चलदन। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, चार, पाँच, छः, सात और एक, दो, तीन, आठ। पहला नंबर नम्है एन्दरा रई, बऊ उइजी पिंजका, पिंजका। दूसरा नंबर नू मीनू उइजी पिंजका। तीसरा नंबर नू बरऊ उइजी पिंजका। चौथा नंबर नू नीम भी मन्नू बआ की घोखना ना, बअना की घोखना। चौथा नंबर नू एन्दरा मनो कालो? तो चौथा नंबर नू टिपल उइजी पिंजका, पिंजका। चौथा नंबर नू टिपल उइजी पिंजका। टिपल उइजी पिंजका। पाँचवा नंबर नू एन्दरा मनो कालो? तंगआ उइजी पिंजका। पिंजका। छठा नंबर नू एन्दरा मनो कालो? जेतआ उइजी पिंजका। और सातवाँ नंबर नू एन्दरा मनो कालो? सातवाँ नंबर नू नाता उइजी पिंजका। और आठवाँ नंबर नू, आठवाँ नंबर का होरमर गे याद रहते, आठवाँ नंबर नू मेन्ता उइजी पिंजका। तो नीम एका उजी पिंजका हकी, अदिन कमेंट नना की तेंगके। अरा दूसरा नू इसन एन्दरा रओ, दूसरा नू रओ, नेखय किस, नेखय किस, नेखय किस। इदिन भी कमेंट नना की तेंगके, इंटरेस्टिंग रई। कम से कम इदिन भी कमेंट नू तेंगा ओंगदर की पोलदर, अदिन एरदन एन। काहे कि एंगा पूरा उम्मीद रई कि एन बरचका रअदन, नीम कमेंट नना की जरूरिम तेंगोर। नेखय किस एका उजी पिंजका हकी तेंगके, और इदी ती पहले एन्दरा रहचा, नीन, नीन एका उजी पिंजका हकी अदिन भी कमेंट नना की तेंगके। तो इबड़ा नू इसन एकदा की, एकदा नंबर उतारा कमेंट ननके, तो 1 नंबर की उतारा इसन एकदा देखी, चौथा की, पाँचवा की, आठवाँ की, पहला की, इन्ने नना की कमेंट ननके चिके। तो ठीक अन्ती इन्ना होरमर इन्ना दव उल्ला वीडियो एकासे लग्गिया तेंगके, अरा लाइक ननके चिके। एन लाइक गुट्ठी नन्दर ले एंगा मोटिवेशन ई लेखा दिम बंचकी रहत रई, अरा एन वीडियो सजा गे रीझ उइया हेरदन होले, और निम्है कमेंट भी रहे, अरा एंगा रीझ लग्गी तो कमेंट भी जरूरिम ननके। होरमर इन्ना दव उल्ला।